अमलेश नागेश के पिक्चर ला। कैसे लगथे अमलेश? एक नंबर एकदम। हफ्ता भर होगे पिक्चर लगे अउ देखे नहीं हस यार अभी तक। अरे टिकट मिली तब तो देखबो भाई। अच्छा, अरे पूरा हाउस पूरा फुल फुल भैया, पूरा हाउसफुल हे गा। आज कोन ला देखे बर आव, सबसे पसंदीदा कोन हे? भैरा काका, भैरा काका देखे ला। भैरा काका दीवाना हरो मत। ओ, भैरा काका। मोला हीरोइन पसंद हे, एल्सा घोषाल, मैं उही देखे बर आव। भैरा काका। एक ठन डायलॉग हो जाए भैरा काका के। भैरा। ऐसे कर दो रे, अलकरहज के। ऐसे कर दो रे, अलकरहज के। जय जोहार संगवारी हो, राम राम। मैं सीएम मानिकपुरी, आप मन देखत हो सीएम ब्लॉग। संगवारी हो, ले शुरू होगे मया के कहानी, छत्तीसगढ़ के सुपरहिट मूवी लगे हे सतीश जैन डायरेक्टर के, अउ हमर कॉमेडी किंग अमलेश नागेश के फिल्म हवे। देख सकत हो लोगन मन के भीड़ ला। ये मैं अभी दुर्ग अप्सरा टाकीज में आया हूँ, अउ अभी मूवी यहाँ फिल्म से छूटने वाला टाकीज से, त हमन पब्लिक से पूछबो अउ जानबो कि फिल्म कैसे लगिस हे अउ का का एंजॉय करे मिलिस हे अंदर में। त अभी आवा, अभी फिल्म छूटने वाला, देख सकत हो लोगन मन के गाड़ी के भीड़ हे पूरा। यहाँ देख पूरा बाइक वाइक लगे, बिकट मतलब भीड़ हे। फिल्म आज हफ्ता भर होगे फिल्म ला, बहुत ही ज़्यादा भीड़ चलत हे, हाउसफुल चलत हे, टिकट मिलत नहीं हे लोगन मन ला। देख सकत हो पूरा बस ये गेट हवे अउ आप मन ला दिखात हूँ, आ जाओ। थोड़ी देर में बस ये 12 से 3 बजे वाले शो हवे जो अभी छूटने वाला हे। अउ पूरा देख सकत हो फिल्म पूरा खतम हो चुके हे अउ बस पब्लिक मन गेट खुले के इंतजार करत हे। अउ बाहर में जितना ही पब्लिक हवे वो ह पूरा यहाँ से मतलब पूरा ये तरफ पूरा देख सकत हो, ये भाई मन फिल्म देखे बर जाने वाला हे। फिल्म देख डरे हो कि अभी जाहू अंदर? अरे हमन तो अभी पहुँचे नहीं हन भैया। देखे नहीं होगा फिल्म ला। अभी देखे के ललक पैदा होय भैया, अभी गे नहीं हन। अच्छा, हफ्ता भर होगे पिक्चर लगे अउ देखे नहीं हस यार अभी तक। अरे टिकट मिली तब तो देखबो भाई। अच्छा, अरे पूरा हाउस पूरा फुल फुल भैया, पूरा हाउसफुल हे गा। आज कोन ला देखे बर आव, सबसे पसंदीदा कोन हे? भैरा काका, भैरा काका देखे ला। भैरा काका दीवाना हरो मत। ओ, भैरा काका। मोला हीरोइन पसंद हे, एल्सा घोषाल, मैं उही देखे बर आव। भैरा काका। एक ठन डायलॉग हो जाए भैरा काका के। भैरा। ऐसे कर दो रे, अलकरहज के। ये दई बेंदरा चाप दिस। ठीक, ठीक, ठीक। त ये भाई मन के उत्साह ला देख सकत संगवारी हो, पिक्चर देखे बर एकदम उत्साह हे फुल, पूरा दोस्त संगी संगवारी मन संग आए हे, बस फिल्म छूटने वाला हवय। अउ अतका तेज धूप में भी देख सकत हो लोगन मन के प्यार अमलेश नागेश बर हवे। हमर दीदी देख, फिल्म देखे ला आओ दीदी? नहीं देखत। अउ देख सकत संगवारी हो अंदर में हवय। अभी रुक जाओ, मतलब पहले बाहर आवन दे, ओकर बाद मन गोठ बात ला करबो। ए भाई जी खड़े, कहाँ ला भाई? तेहू आ भाई। मड़ौदा, मड़ौदा ले। मड़ौदा ला पिक्चर देखे ला? हाँ। अभी जाबे देखे बर? हाँ, अंदर जाहूँ देखे। चलो, मिल गए ना टिकट? हाँ, मिल गए। बालकनी के लिए है कि नीचे के? बालकनी के। अच्छा, चल ठीक है। अउ भीड़ देख सकत संगवारी हो, पूरा जम्मो मतलब पूरा दुर्ग के अप्सरा टाकीज के नज़ारा हवे, देख सकत हो आप मन लोगन मन के भीड़। अउ अभी फिल्म छूटे नहीं है, अभी फिल्म छूटने वाला हवे, गेट अभी लगे है, गेट खुला नहीं होए है, पूरा पब्लिक मन के भीड़ एकदम कचाकच भराए हुए है। बस थोड़ा सा इंतजार करथन, ओकर बाद फिल्म छूटही। देख सकत हो ये अप्सरा टाकीज के माहौल, शानदार माहौल है। अमलेश नागेश के भाई के फिल्म लगे है, ले शुरू होगे मया के कहानी। अउ यह मया के कहानी देखे बर सब आए हवय लोगन मन, पूरा भीड़ देख सकत हो आप मन, कचाकच। ए तरफ कैंटीन हवय। हाँ ना भाई, तुही आना का? कहाँ ला भाई? मैं भाई अंडा ला हूँ भाई। अंडा ला, अमलेश नागेश के फैन हवस तब? अरे, अरे, बहुत बड़े फैन हैं भाई। पिक्चर देखे? हाँ, जरूर, जरूर भाई, दूसरे बार है भाई पिक्चर। अच्छा, दूसरा बार है? तब भाई। आज दूसरा बार देखे बर आए हैं। हाँ भाई। अतका अच्छा लगे पिक्चर? इतना अच्छा लगे। पिक्चर में का सबसे बढ़िया का चीज लगे? सबसे बढ़िया उनका लव स्टोरी अच्छा है भाई। अच्छा, गाना वाना पसंद है? गाना तो बहुत सुपरहिट है। गाना दे। नहीं भाई। थोड़ा से। नहीं, मोर भाई, बड़े भाई कह दे। गाना बहुत प्यारा प्यारा गाना, बहुत अच्छा लगिस। हाँ। चलो ठीक है। हाँ। त संगवारी हो देख सकत हो, जो बाहर में खड़े हे पब्लिक, वो अंदर जाए बर झटपटावत हे, गेट ला खोलो खोलो कहत हे, गेट खुलत नहीं है। हाँ, वो अंदर में जो हवे पब्लिक मन, वो मन कौन साइड ले निकलही, तो यही डाहर ले निकलही, कति निकलही। अउ ये थिएटर के माहौल देख लो संगवारी हो, ये पूरा टाकीज के माहौल है। जात हो का पिक्चर देखे बर? हाँ। पिक्चर देखे बर जात हो? हाँ। अच्छा, ते कोन ला देखे बर आ पिक्चर? अमलेश नागेश के पिक्चर ला। कैसे लगथे अमलेश? एक नंबर एकदम। एके घाव अभी हो कि दूसरा ये बार? पहला बार है। पहला बार है, हाँ। जाओ बढ़िया देखो। त संगवारी हो, पब्लिक के भीड़ देख सकत हो, लोगन मन के यहाँ देख, ये हवे पूरा दुर्ग अप्सरा टाकीज के माहौल। और ये पूरा पब्लिक मन आवत हे। पिक्चर देख डरेस का नोनी? नहीं, अभी आए हैं देखने। आप मन भी आओ सब। हाँ, हाँ। हाँ, अभी देखे बर आन, बहुत भीड़ चलत हे। अच्छा। अमलेश नागेश ला देखे ला आओ का? हाँ, देखे ला। ये संगवारी पूरा भीड़ देख सकते हो, माहौल बाहर के, और ये पूरा थिएटर के माहौल है। बस यहाँ से पिक्चर शुरू होही। पूरा लोगन मन के भीड़ देख सकत हो संगवारी हो, ये अप्सरा टाकीज के माहौल है, कचाकच भीड़ है पब्लिक मन के। देख सकत हो पूरा अमलेश नागेश भाई के फिल्म देखे बर आए हवय, और जोरदार ये भीड़ के नज़ारा देख सकत हो। आज हफ्ता भर फिल्म ला हो गे, अउ आज के देख सकत हो भीड़, हमला निकले बर घलो जगह नहीं मिलत हे। अउ ये हम बाहर में जाके देखथन अउ पूरा आप मन ल दिखात हन। ये अभी फिल्म देखइया आने वाला पब्लिक हरे, जो अभी 3 बजे के शो देखे बर आवत हेवे लोगन मन ह, देख सकत हो। बस त हम चलथन अउ पब्लिक मन से जानकारी लेथन कि फिल्म कैसे लगिस, कैसे लगिस भैया? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया फिल्म, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मजा आया ना? बहुत मजा आया, बहुत मजा आया। त संगवारी हो, अभी देख सकत हो ये बाहर रोड के नज़ारा हवे, पूरा कचाकच भीड़ है। ये पब्लिक पूरा अभी फिल्म देखे बर अभी आए हवे, अंदर जाए बर तैयारी करत देख सकत हो। ये हरे अप्सरा टाकीज, अप्सरा टाकीज के नज़ारा है। सीएम ब्लॉग भाई। कुलदीप साहू। फिल्म देखे कि नहीं देखे? नहीं देखे, जा रहे हैं देखने। जा रहे हो? यस। कहाँ से हो? उरला से। उरला से, चल ठीक भाई, बढ़िया। आप फिल्म देखने जा रहे? Yes, yes. अच्छा, ठीक। हाँ, हाँ, हाँ। ले भाई, जा है। त संगवारी हो, देख सकत हो, ये भीड़ अप्सरा टाकीज दुर्ग के ले शुरू हो गे मया के कहानी, ये फिल्म लगे हे। और लोगन मन के भीड़ देख सकत हो, कचाकच ये माहौल, पूरा रोड जाम हो गे भीड़ के कारण, देख सकत हो पब्लिक मन के। और अतना तेज धूप में भी पूरा लोगन मन फिल्म देख के निकले हे।